बुलेटिन का बाकायदा आगाज करें और सबसे पहले बात करें शदीद गर्मी से हीट वेव का खतरा बढ़ गया। स्कूलों में गर्मियों की छुट्टियां जल्द करने का मरासला जारी। आर्जी तौर पर आउटडोर सरगर्मियों पर फिलफौर पाबंदी आयद करने की हिदायत जारी की गई है। क्लासरूम्स की वेंटिलेशन, पंखे और कूलिंग सिस्टम फ़आल करने तिब्बी इमदाद काउंटर्स कायम किए जाएं। PTM ने स्कूलों के औकात-ए-कार तब्दील करने के लिए भी तमाम कमिश्नर्स और डिप्टी कमिश्नर्स को खत लिख दिया। दूसरी जानिब गर्मी की शिद्दत में इजाफे के बाद वालिदैन ने हुकूमत से स्कूलों से छुट्टियों की अपील कर दी है। बोले हीट वेव से स्कूलों में बच्चे बीमार होने लगे हैं। स्कूलों के औकात-ए-कार में रद्दो-बदल किया जाए, गर्मी की छुट्टियां जल्द करने का ऐलान किया जाए। शदीद गर्मी से हीट वेव का खतरा बढ़ गया है। PDMA ने महकमा स्कूल एजुकेशन, हायर एजुकेशन और तमाम कमिश्नर और डिप्टी कमिश्नर्स को मरासला जारी कर दिया। मरासले में कहा गया है कि आर्जी तौर पर आउटडोर सरगर्मियों पर फिलफौर पाबंदी आयद की जाए। क्लासरूम्स की वेंटिलेशन, पंखे और कूलिंग सिस्टम फाल, तिब्बी इमदाद के लिए काउंटर्स कायम किए जाएं। मरासले में हिदायत की गई है कि स्कूलों में इब्तिदाई तिब्बी इमदाद काउंटर्स कायम किए जाएं। बच्चों को वाज़ेह हिदायत की जाए कि हल्के ढीले कपड़े इस्तेमाल करें। स्कूल और कॉलेजेस में बिला तात्तुल साफ और ठंडे पानी की दस्तयाबी को यकीनी बनाया जाए। PDMA ने स्कूलों के औकात-ए-कार तब्दील करने के लिए भी लिख दिया। गर्मी की शिद्दत में इजाफा से वालिदैन भी बच्चों के हवाले से परेशान हैं। वालिदैन का कहना है कि हीट वेव से स्कूलों में बच्चे बीमार होने लगे हैं। गर्मी बहुत ज़्यादा है, लिहाजा स्कूल के बच्चों को छुट्टियां होनी चाहिए, क्योंकि जो है ना गर्मी बहुत दिन ब दिन ज़्यादा हो रही है। ठीक है, लिहाजा मेहरबानी के बच्चों के स्कूलों को छुट्टियां होनी चाहिए। बत्ती जाती है बहुत बड़ी, तो बच्चे नहीं पढ़ सकते, इसलिए भी बच्चों को छुट्टी लाजमी मिलनी चाहिए। गर्मी की शिद्दत बढ़ती है तो फिर स्कूल इंतज़ामिया एजुकेशन डिपार्टमेंट को स्कूलों में छुट्टी करनी चाहिए। वालिदैन ने हुकूमत से अपील की है कि स्कूलों से छुट्टियां होनी चाहिए। बच्चों को गर्मी में स्कूल भेजना नुकसानदेह है। घरों में गाड़ियां धोने और पानी ज़ाया करने वाले हो जाएं होशियार। महकमा माहौलियात सेफ सिटी कैमरों से खिलाफ वर्जी करने वालों की मॉनिटरिंग करेगा। DG माहौलियात का पानी के इस्तेमाल में एहतियात के हवाले से मरासला भी जारी। महकमा माहौलियात की जानिब से क्या मरासला जारी किया गया है, जानते हैं मलिक अशरफ से। जी मलिक अशरफ, बताइएगा। जी बिल्कुल, लाहौर हाई कोर्ट में स्मूथ तदार के मतलब केस की समाअत के अहकामात के हवाले से इकदाम किए जा रहे हैं। डिप्टी डायरेक्टर महकमा माहौलियात अली एजाज समेत दीगर अफसरान जो है वो अदालती अहकामात अमल दरामद को यकीनी बनाने के लिए इकदाम कर रहे हैं। DG महकमा माहौलियात की जानिब से जारी किए गए मरासले में कहा गया है कि साफ पानी के तहफ़्फ़ुज़ के लिए मुख्तलिफ सरगर्मियों पर पाबंदी ऐड की गई है और सरकारी दफातर जो रैशी इमारतें हैं और दीगर इमारतें हैं वहाँ पे गाड़ियों के धोने पर पाबंदी ऐद है। मजीद इसमें ये भी कहा गया है कि कार वाश स्टेशनों पर कार वाश वेस्ट, वाटर रिसाइकलिंग सिस्टम और चैनल नस्ब करना लाजमी करार दिया गया है। और ये भी इस मरासले में कहा गया है कि लॉन, बगात, गोल्फ कोर्सेज और ग्रीन बेल्ट्स को फ्लड इरिगेशन के लिए पानी देने पर पाबंदी ऐड की गई है। तमीराती सरगर्मियों में ज़ेरे ज़मीन पानी के इस्तेमाल पर भी पाबंदी ऐड की गई है और ज़ेरे ज़मीन जो तमीराती काम है वो सिर्फ रिसाइकलिंग पानी से ही वहाँ पे इस्तेमाल किया जा सकता है। महकमा माहौलियात की जानिब से ये भी कहा गया है कि खिलाफ वर्जी करने वालों को दफ़ा 188 के तहत फौजदारी मुकदमा दर्ज होंगे। शहरी खिलाफ वर्जी करने वालों के खिलाफ हेल्पलाइन 1373 पर रिपोर्ट करें और महकमा माहौलियात सेफ सिटी कैमरों के जरिए निगरानी करेगा और हासिल की गई फुटेज के मदद से जिम्मेदारों के खिलाफ कार्रवाई करेगा। बताया गया है कि डिप्टी डायरेक्टर महकमा माहौलियात अली एजाज लाहौर में साफ पानी के तहफ़्फ़ुज़ की निगरानी करेंगे और महकमा माहौलियात के इक़दामात की रिपोर्ट 11 अप्रैल को लाहौर हाई कोर्ट के जस्टिस शाद करीम की अदालत में भी पेश की जाएगी। जी मलिक अशरफ, अपडेट के लिए आपका शुक्रिया। अब यहाँ पर खबर शामिल करें। महकमा सेहत की निजकारी के खिलाफ ग्रैंड हेल्थ अलायंस का धरना तीसरे रोज भी जारी है। चेरिंग क्रॉस धरने में डॉक्टर्स, नर्सेज और पैरामेडिकल स्टाफ ने शिरकत की। धरने के बाद फैसल चौक माल रोड ट्रैफिक के लिए दोनों अतराफ से बंद कर दिया गया है। आज तीसरा रोज है। क्या सूरत हाल है? मुतालबात मंजूर नहीं हुए, मुज़ाकरात हुए हैं या नहीं, बताएंगे हसनैन औलख। जी हसनैन। जी बिल्कुल, हम मौजूद हैं यहाँ पर फैसल चौक में चेरिंग क्रॉस, जहाँ पर ग्रैंड हेल्थ अलायंस पंजाब और दीगर जो तंजीमें हैं जिनकी जानिब से महकमा सेहत की निजकारी के खिलाफ यहाँ पर धरना दिया हुआ है, जो तीसरे रोज़ में भी दाखिल हो चुका है। तीसरा रोज़ ये जारी है और बाकायदा तौर पर जो डेड लॉक है वो बरकरार है और यहाँ पर जो मुलाजमीन हैं जो यहाँ पर सरापा एहतजाज है उनकी जानिब से वक्तन फ़वक्तन यहाँ पर जो नारेबाजी है वो महकमा सेहत के खिलाफ की जाती है और वज़ीर आला पंजाब मरीम नवाज से ये अपील की जाती है कि खुदारा उनकी हाल पर रहम करें। ये जो महकमा की
نجکاری ہے یہ ان کے لیے معاشی قتل ہے، اور یہاں پر جو دھرنا جاری ہے گرینڈ ہیلتھ الائنس پنجاب کی جانب سے اور دیگر تنظیموں کی جانب سے، اس کی جو قیادت ہے وہ ینگ ڈاکٹرز ایسوسی ایشن کر رہی ہے، اور جو ینگ ڈاکٹرز ایسوسی ایشن پنجاب کے جو صدر ہیں شعیب نیازی، ان کی جانب سے یہاں پر برملا کہا گیا ہے کہ جب تک ان کے جو مطالبات ہیں وہ نہیں مانے جاتے وہ یہاں پر دھرنا جاری رکھیں گے، اور ان کی جانب سے یہ دعویٰ بھی کیا گیا تھا تقریباً 15 سے 25 ہزار جو کارکنان ہیں وہ یہاں پر دھرنے میں شامل ہیں۔ میرے عقب کے جو مناظر ہیں یا پھر فوٹیج میں دیکھا جا سکتا ہے کہ جو ڈاکٹرز ہیں یا جو دیگر تنظیمیں ہیں، پیرامیڈیکل سٹاف ہے، دیگر ملازمین ہیں، وہ یہاں پر سراپا احتجاج ہے، جن میں خواتین کی بہت بڑی تعداد بھی جو ہے اس نے اس دھرنے میں شرکت کی ہوئی ہے، جو کہ پنجاب بھر کے تمام اضلاع سے یہاں پر پہنچے ہیں، اور ان کی جانب سے یہی مطالبہ کیا جا رہا ہے کہ جو نجکاری ہے محکمہ صحت کی وہ ان کو کسی صورت میں قبول نہیں۔ ان کا یہ کہنا تھا جی حسنین اولک، بہت شکریہ آپ کا۔ لاہوریوں کے لیے خوشخبری ہے، شہر کے 15 مقامات پر نئے سہولت بازار بنانے کا فیصلہ کیا گیا ہے۔ سہولت بازار سہولت آن دی گو کے نام سے بنائے جائیں گے، 4 ماہ میں پائلٹ پروجیکٹ شروع کیا جائے گا۔ وزیر اعلیٰ مریم نواز نے سہولت آن دی گو بازار پروجیکٹ کی منظوری دے دی ہے۔ لاہور میں 15 مقامات پر سہولت آن دی گو بازار پائلٹ پروجیکٹ کے لیے وزیر اعلیٰ نے پلان بھی طلب کر لیا۔ 15 مقامات پر سہولت آن دی گو بازار میں 870 سٹالز بنائے جائیں گے۔ ذرائع کے مطابق ضلع انتظامیہ کی تجویز کے بعد جگہ کا تعین کر دیا گیا۔ ملتان روڈ، ہنجروال، مانگا منڈی، رائے اینڈ جیون مارکیٹ، فیصل ٹاؤن، مون مارکیٹ اور بیدیاں روڈ پر سہولت آن دی گو بازار قائم ہوں گے۔ مصطفیٰ ٹاؤن، ای ملت روڈ، گلشن راوی، شاہدرہ اور سنگھ پورہ میں بھی سہولت آن دی گو بازار بنائے جائیں گے۔ کرائم کنٹرول ڈپارٹمنٹ کے نشانے پر کون سے کریمنلز ہوں گے، فنڈز کتنے درکار ہوں گے، نفری کتنی چاہیے، آئی جی پنجاب نے تمام تفصیلات سے سٹی 42 کو آگاہ کر دیا ہے۔ آرگنائزڈ کرائم یونٹ میں ملوث افراد کی فہرستیں بنا لی گئی ہیں۔ وزیر اعلیٰ پنجاب کے وین کے مطابق سنگین کرائم پر قابو پانے کے لیے سی سی ڈی کا قیام عمل میں لایا گیا۔ آئی جی پنجاب ڈاکٹر عثمان انور کا کہنا ہے کہ بیرون ملک بیٹھ کر شوٹر کو آپریٹ کرنے والے اور شوٹرز کو ٹارگٹ کیا جائے گا۔ سابقہ کیسز میں اشتہاری ملزمان ہٹ لسٹ پر ہوں گے۔ جیلوں میں موجود مختلف کیسز کے پی اوز کی فہرستیں بھی تیار کی گئی ہیں۔ سی سی ڈی آرگنائزڈ کرائم کے خاتمے کے لیے پولیس کا معاون ادارہ ہے۔ گزشتہ 2 سالوں میں صرف لاہور کے آرگنائزڈ کرائم یونٹ نے 15 ارب کی ریکوری کی۔ لوکیٹرز یعنی کہ جس نے جانا ہے موبائل فون اور اس طرح کا ٹیکنیکل ایکوپمنٹ ہے، سرویلنس کا ایکوپمنٹ ہے۔ تو جس طرح ہم نے سی ٹی ڈی کو تقریباً 4-4.5 ارب روپے کا ایکوپمنٹ لے کے دیا، اسپیشل برانڈ کو تھرمل کیمراز لے کے دیے، 52 کروڑ روپے سے اپنی چوکیوں کا مضبوط کیا، اس میں تھرمل امیجنگ، اب تو بلٹ پروف والے کیمرے لگوائے۔ یہ تمام چیزیں پیسہ مانگتی ہیں، اس پہ پولیٹیکل ول چاہیے ہوتی ہے۔ تو وی آر ایکسٹریملی تھینکفل ٹو ہر کہ انہوں نے یہ کر کے دکھایا کہ جو انہوں نے وعدہ ہم سے کیا تھا وہ پورا کیا۔ 1-1.5 مہینے میں جب یہ انویژن کیا گیا اور سی ایم صاحبہ کے حکم کے مطابق ہم نے لسٹ بنائی تھنگس ٹو ڈو، یعنی ٹارگیٹس کی، جس سے آپ نے بتایا یہ صرف ٹاپ 10 ٹاپ 20 کی بات نہیں ہے۔ مثال کے طور پر ایک قتل ہوتا ہے، اس میں 4 بندوں نے قتل کیا، 2 پکڑے گئے، پولیس نے کیس چلان کر دیا، 2 اشتہاری کر کے بیٹھ گئے۔ اب وہ جو کہ سیریس کرمنلز ہیں، جو کہ پتہ چلے گا کہ ایک گینگ اسے 35 وارداتیں کی، 6 بندوں کا گینگ تھا، 4 پکڑے گئے، 2 رہ گئے، اشتہاری ہوئے نہیں ہوئے، کاغذوں میں چلے گئے، بستہ خاموشہ میں چلے گئے، یہ لسٹیں۔ پھر وہ جو شوٹرز ہیں، جو ٹارگٹ کلرز ہیں، جو باہر سے بیٹھ کے یہ وارداتیں کرواتے ہیں، وہ کرمنل نیکسس گینگ جو کہ گاڑیوں کو ادھر سے ادھر ایکسچینج کرتے ہیں، صرف کاریں نہیں ہیں، سب سے زیادہ تو موٹر سائیکل چوری آپ کو تکلیف دیتی ہے۔ یہ تمام چیزوں کا ڈیٹا بیس ہم اکٹھا کر رہے تھے، اس میں ہمیں تقریباً 3-4 مہینے لگے۔ مثال کے طور پر ہمارے شہزاد صاحب نے جو ہے انہوں نے بڑا زبردست کام کیا، اور انہوں نے سرگودا سے سارے جیلز کا جو بندوبست کر لیا، وہاں پہ دیکھا کہ کتنے پی اوز ایسے ہیں جو کہ مختلف جگہوں پہ تھے۔ یہ تمام ڈیٹاز جب اکٹھے کیے جاتے ہیں تو پھر آپ کے پاس ایک تھنگس ٹو ڈو لسٹ بنتی ہے، ٹاپ 10 کہہ دیں، 20 کہہ دیں، 50 کہہ دیں، دیٹ ڈزنٹ میٹر۔ گفتگو آپ نے سنی، اب آپ کو بتائیں کہ لیسکو کے 3 افسران کو گریڈ 20 میں ترقی دے دی گئی، جس کا نوٹیفیکیشن بھی جاری کر دیا گیا۔ عباس علی کو گریڈ 20 میں ترقی دے کر ڈائریکٹر کسٹمر سروس تعینات کر دیا گیا۔ فیصل ذکریہ کی گریڈ 20 میں ترقی، چیف انجینئر پلاننگ تعینات کر دیے گئے۔ نثار سرور کی گریڈ 20 میں ترقی، چیف انجینئر ٹیکنیکل ڈیزائن تعینات کر دیے گئے۔ بالکل، لیسکو کے 3 افسران کو گریڈ 20 میں ترقی دے دی گئی ہے، نوٹیفیکیشن بھی جاری کر دیا گیا ہے۔ عباس علی کو گریڈ 20 میں ترقی دے کر ڈائریکٹر کسٹمر سروس تعینات کر دیا گیا ہے۔ فیصل ذکریہ کی گریڈ 20 میں ترقی، چیف انجینئر پلاننگ تعینات کر دیا گیا، جبکہ نثار سروس کو گریڈ 20 میں ترقی دے دی گئی ہے، چیف انجینئر ٹیکنیکل ڈیزائن تعینات کر دیا گیا ہے۔
اب یہاں پر بات کریں، لاہور ہائی کورٹ نے 8 سیشن ججز کی خدمات ڈیپوٹیشن پر حکومت کے سپرد کر دی۔ 4 سیشن ججز کی خدمات وفاقی اور 4 سیشن ججز کی خدمات پنجاب حکومت کے حوالے کر دی گئی ہیں۔ ہائی کورٹ کی جانب سے ججز کو 11 اپریل تک نئی تعیناتی پر رپورٹ کرنے کی ہدایت جاری کی گئی ہے۔ چیف جسٹس لاہور ہائی کورٹ کی منظوری کے بعد نوٹیفیکیشن جاری کر دیا گیا ہے۔ سیشن جج محمد سرفراز اختر جج اسپیشل کورٹ کسٹم اینٹی اسمگلنگ اینڈ ٹیکسیشن لاہور تعینات کر دیے گئے ہیں۔ سیشن جج جاوید اقبال سینئر اسپیشل جج اینٹی کرپشن کورٹ پنجاب لاہور تعینات کر دیے گئے ہیں۔ سیشن جج خاور راشد کو اسپیشل جج اینٹی کرپشن کورٹ راول پنڈی تعینات کر دیا گیا۔ سیشن جج اظہار الحق کو اسپیشل جج اینٹی کرپشن کورٹ سرگودا تعینات کر دیا گیا، جبکہ سیشن جج اورنگزیب کو اسپیشل جج اینٹی کرپشن کورٹ ملتان تعینات کر دیا گیا ہے۔ سیشن جج اعجاز علی کو جج احتساب عدالت راول پنڈی تعینات کر دیا گیا۔ سیشن جج محمد اکمل خان کنٹرول آف نارکوٹکس کورٹ راول پنڈی تعینات کر دیے گئے۔ سیشن جج محمد یعقوب کو جج اسپیشل کورٹ سینٹرل 2 گجرانوالہ تعینات کر دیا گیا۔ جنرل اسپتال میں غیر معیاری ادویات سپلائی کرنے کا کیس، ابراہم انٹرنیشنل کمپنی کے مالک پرویز وڑائچ 5 ڈائریکٹرز کو 9 لاکھ جرمانہ کیا گیا۔ چیئرمین ڈرگ کورٹ محمد نوید رانا نے برخاست عدالت قید کی سزا سنائی ہے۔ چیئرمین ڈرگ کورٹ کی عدالت میں ابرام کمپنی کے مالک اور 5 ڈائریکٹرز کے خلاف غیر معیاری ادویات جنرل اسپتال سپلائی کرنے کے کیس کی سماعت ہوئی۔ عدالت کے جج رانا نوید نے سماعت کے بعد ابرام کمپنی انٹرنیشنل کو مجموعی طور پر 9 لاکھ روپے جرمانہ اور برخاست عدالت قید کی سزا سنائی ہے۔ عدالت نے ریمارکس کیا کہ ادویات انسانی زندگی بچانے کے لیے استعمال ہوتی ہے، جو انسانی جانوں سے کھیلتے ہیں وہ رعایت کے مستحق نہیں۔ عدالت نے کمپنی کے مالک کے علاوہ انیس سلیمان، فضل وہاب، محمد ایوب کو برخاست عدالت قید کی سزا سنائی ہے۔ آگے بڑھتے ہوئے خبر شامل کریں، شہر کے کئی علاقوں میں بجلی کے لٹکتے بے ہنگم تار مسائل کا باعث بن رہے ہیں۔ شاہ کمال روڈ پر لگے بجلی کے پول بھی ٹیڑھے ہو رہے ہیں۔ مزید کیا صورتحال ہے بتائیں گی عادیہ ناز۔ جی عادیہ۔ بالکل، شہر کے کئی علاقے ایسے ہیں جہاں پر بے ہنگم تاریں جو ہے وہ مسائل کا باعث بن رہی ہیں۔ شاہ کمال میں اس وقت ہم موجود ہیں جہاں کی مرکزی سڑک جو ہے وہ اس پر لگے ہوئے پول جا بجا ٹیڑھے ہوتے دکھائی دیتے ہیں۔ میرے ساتھ علاقہ منقین موجود ہیں، ذرا ان سے بات کر لیتے ہیں اور جانتے ہیں کہ کتنے عرصے سے اس پول کی یہ صورتحال ہے اور کیا خوف رہتا ہے کہ خدا نخواستہ اس سے کیا حادثات ہو سکتے ہیں، بتائیے۔ جب بارش آتی ہے نا تو بچے باہر نہیں نکل سکتے، اور ہمارے دروازے کے اندر سے دیواریں آپ دیکھ لیں، اندر سے تاریں نکالی ہوئی ہیں انہوں نے، ہم سے اجازت نہیں لی۔ جب ہم درخواست دینے جاتے ہیں تو کہتے ہیں درخواست لکھ کے لاؤ۔ میں نے کہا جب آپ نے نکالی تھی تاریں اس وقت درخواست ہم نے کہا تھا لکھ کے لاؤ، نہ آپ نے اجازت لی، نہ آپ نے ہمیں درخواست لکھنے دی، آپ نے فوری ہمارے اندر سے دروازے تاریں نکال لی، تو بہت مشکل ہوتی ہے۔ ہمارا مین دروازہ ہی یہی ہے، ہم تو نہ کو اندر گھر میں کوئی چیز بنا سکتے ہیں۔ اس کی وجہ سے میرا بیٹا عبداللہ وہ بائک بڑی مشکل کھڑی کرتا ہے، وہاں اوپر سے بڑی مشکل لے کے جاتا ہے یہ کھمبے کی وجہ سے۔ آپ کی بہت مہربانی، ہماری سونے میں بیوہ عورت ہوں، آپ ہمارا مسئلہ حل کریں۔ دیکھیے یہی درخواست کی جا رہی ہے کہ ایک مسئلہ جو کہ دیرینہ ہے، خدا نہ خواستہ کسی بڑے حادثے کا سبب بن سکتا ہے، تو حکام بالا سے درخواست یہی ہے کہ یہ جو مسئلہ ہے اس کو ریزالو کیا جائے تاکہ کسی بڑے حادثے سے جو ہے وہ بچا جا سکے، کیونکہ یہاں پر گھر کے اندر کرنٹ آنا اور پھر بارش کے دنوں میں یہاں پر جگہ کا کرنٹ زیادہ ہو جانا انتہائی خطرے کا جو ہے وہ باعث ہے، اور مطالبہ یہی کیا جا رہا ہے۔ عادیہ ناز اپڈیٹ کے لیے آپ کا شکریہ۔ سرکاری اسپتالوں میں اسٹیٹ آف دی آرٹ ریفرل سسٹم نافذ کرنے کا فیصلہ کیا گیا ہے۔ وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز نے سرکاری اسپتالوں میں ریفرل سسٹم کے نفاذ کے لیے جامع پلان طلب کر لیا ہے۔ وزیر اعلیٰ مریم نواز کی زیر صدارت خصوصی اجلاس میں ہیلتھ ریفارمز کا جائزہ لیا گیا۔ اجلاس میں فیصلہ کیا گیا کہ ٹیکساس، جدہ، دوحہ کی طرز پر لاہور میں اسٹیٹ آف دی آرٹ میڈیکل سٹی قائم کیا جائے گا۔ عالمی معیار کے میڈیکل سٹی کے قیام کے لیے پروفیشنل کنسلٹنٹ کی خدمات حاصل کی جائیں گی۔ وزیر اعلیٰ نے میڈیکل سٹی لاہور کے لیے مناسب مقام پر اراضی مختص کرنے کی ہدایت کی۔ اجلاس میں میڈیکل سٹی اتھارٹی کے قیام کی اصولی منظوری دی گئی۔ ہر ڈویژنل ہیڈ کوارٹر میں میڈیکل سٹی قائم کرنے کا بھی فیصلہ کیا گیا۔ اجلاس میں سیکرٹری اسپیشلائزڈ ہیلتھ اینڈ میڈیکل ایجوکیشن نے ہیلتھ ریفارمز کے بارے میں بریفنگ دی۔ پنجاب میں گندم خریداری پلان پر اجلاس، صوبائی وزیر عاشق حسین کرمانی سے فلور ملز ایسوسی ایشن کے نمائندگان کی ملاقات۔ کسانوں سے گندم خریداری پلان بارے تبادلہ خیال کیا گیا۔
इजलास में सेक्रेटरी ज़राअत पंजाब इफ्तिखार अली सहू और सेक्रेटरी प्राइस कंट्रोल एंड कमोडिटीज़ मैनेजमेंट मोहम्मद अजमल भट्टी ने शिरकत की। किसानों से गंदम खरीदारी प्लान बारे तबादला ख्याल किया गया। फ्लोर मिल्स एसोसिएशन से सूबे में बेहतर निर्खों पर गंदम खरीदारी बारे सिफारशात भी तलब की गईं। वफ्द के अरकान ने पंजाब में गंदम की बम्पर फसल काश्त होने पर हुकूमती इक़दामात की तारीफ की। वज़ीर ज़राअत पंजाब का कहना था कि वज़ीर आला पंजाब की हिदायत पर किसानों को गंदम की फसल के बेहतर निर्ख दिलवाने के लिए हर मुमकिन इक़दाम किए जाएंगे। मुआवने खसूसी प्राइस कंट्रोल सलमा भट्ट ने कहा कि वज़ीर आला पंजाब की हिदायत पर गंदम की बैनुल सूबाई तरसील पर आयद शराइत ख़त्म कर दी गई हैं। PND बोर्ड ने MPA हॉस्टल फेज़ 2 तामीर करने की मंजूरी दे दी है। सूबाई तरक्याती वर्किंग पार्टी इजलास में 3 स्कीमों के लिए 9 अरब 71 करोड़ रुपए के फंड्स मंजूर किए गए। फंड्स की मंजूरी सूबाई तरक्याती वर्किंग पार्टी के 72वें इजलास में दी गई। लाहौर में MPA हॉस्टल की तामीर के लिए 6 अरब 30 करोड़ रुपए मंजूर किए गए। पंजाब फोरेंसिक साइंस एजेंसी के पुराने आलात की तब्दीली के लिए 3 अरब 41 करोड़ रुपए की मंजूरी दी गई। इजलास में सेक्रेटरी PND बोर्ड डॉक्टर आसिफ तुफैल समेत मेंबरान PND बोर्ड और मुतल्लिका सेक्टर्स के अफसरान शरीक हुए। अब आपको बताएं कि हल्का PB 172 खुदाबख्श रोड गुलशन रावी पर सीवरेज पाइपलाइन के काम का संगी बुनियाद रख दिया गया। लीगी रहनुमा मलिक आसिफ, लीगी रहनुमा खबर समीर अंसारी, सईद अहमद खान ने शिरकत की। दरीना मसाइल हल करने पर अहले इलाका ने मियाँ हाफिज नुमान का शुक्रिया अदा किया। मरियम नवाज साहिबा ने जो लाहौर को तारीखी पैकेज दिया, उसके अंदर एक बड़ा मेगा प्रोजेक्ट है जो कि खुदाबख्श रोड, कलियार रोड और इसमें तकरीबन 4-5 यूसीज पर मुश्तमिल ये प्रोजेक्ट है, जो कि एक बहुत इलाके का सोर इशू था और बहुत बड़ा एक मसला था जो सीवरेज की निकासी का इशू था। तो यहाँ पर प्रॉपरली ट्रंक सीवरेज डल रहा है जी। आज इसका इफ्ताह हुआ है। तकरीबन 34-35 करोड़ रुपए की मालियत का प्रोजेक्ट है। UC 79 है, UC 80 है, UC 104 है और UC इसके 94 यानी तकरीबन 4 यूसियाँ जो हैं ना उन पर मुश्तमिल ये प्रोजेक्ट है। आज इसका इफ्ताह हुआ है अल्हम्दुलिल्लाह। और इसको टाइम लाइन के अंदर वासा की जिम्मेदारी लगाई कि इसको कंप्लीट भी करना है इन्होंने इंशाल्लाह ताला। 2 से 3 माह में ये प्रोजेक्ट कंप्लीट हो जाएगा और इस प्रोजेक्ट कंप्लीट होने से जो NA 129 और PP 172 के जो मेजर मसाइल हैं निकासी याब के, वो इंशाल्लाह ताला हल हो जाएंगे और लोगों को क्वालिटी ऑफ लाइफ मुयस्सर आएगी इंशाल्लाह ताला। तो लोगों की क्वालिटी ऑफ लाइफ के लिए जो इक़दामात हो रहे हैं उसके अंदर एक इंशाल्लाह ताला ये बहुत बड़ा संगे मील होगा। चीफ सेक्रेटरी पंजाब जाहिर अख्तर जमान की ज़ेर सदारत इजलास हुआ। नॉन कस्टम पेड गाड़ियों के खिलाफ क्रैकडाउन का हुक्म जारी। नॉन कस्टम पेड और गैर रजिस्टर्ड गाड़ियों की निशानदही के लिए सेफ सिटीज़ अथॉरिटी से मदद लेने का फैसला कर लिया गया। इजलास में सेक्रेटरी दाखिला, कमिश्नर लाहौर, WNTG एक्साइज और कलेक्टर कस्टम्स लाहौर ने शिरकत की। इजलास में नॉन कस्टम पेड और गैर रजिस्टर्ड गाड़ियों की निशानदही के लिए सेफ सिटीज़ अथॉरिटी से मदद लेने का फैसला किया गया। चीफ सेक्रेटरी पंजाब जाहिर अख्तर जमान ने हिदायत की कि ऑपरेशन के लिए पुलिस, एक्साइज और कस्टम्स की मुश्तरका टीमें तश्कील दी जाएँ। सड़कों पर चेकिंग के साथ साथ इंटेलिजेंस बेस्ड कार्रवाइयाँ भी की जाएँ। जाहिर अख्तर जमान ने कहा कि नॉन कस्टम पेड और गैर रजिस्टर्ड गाड़ियाँ तहवील में ले ली जाएंगी। संगीन जराइम में अक्सर नॉन कस्टम पेड या गैर रजिस्टर्ड गाड़ियाँ इस्तेमाल की जाती हैं। अवामी तहफ़्फ़ुज़, जराइम की रोकथाम यकीनी बनाने के लिए क्रैकडाउन शुरू किया गया है। कमिश्नर लाहौर का पंजाब डेंटल अस्पताल की एमरजेंसी OPD का दौरा। ज़ैद बिन मकसूद ने मरीजों के रजिस्ट्रेशन काउंटर्स, इंचार्ज की कारकर्दगी का जायजा लिया। कमिश्नर लाहौर ज़ैद बिन मकसूद ने अस्पताल में मौजूद मरीजों से फीडबैक लिया। कमिश्नर लाहौर ने OPD में मुख्तलिफ मरीजों के डेंटल ट्रीटमेंट का भी जायजा लिया। पंजाब डेंटल अस्पताल में सफाई, वॉशरूम्स और मुतल्लिका अमले की हाजिरी को चेक किया गया। कमिश्नर ज़ैद बिन मकसूद ने अस्पताल फार्मेसी पर अद्वियात की मौजूदगी और फ्राहमी स्टॉक का जायजा लिया। पंजाब डेंटल अस्पताल मॉर्निंग शिफ्ट के ड्यूटी डॉक्टर्स और स्टाफ के शेड्यूल को चेक किया गया। कमिश्नर लाहौर ने पंजाब डेंटल अस्पताल के मुख्तलिफ सेक्शंस का दौरा किया। डेंटल ट्रीटमेंट प्रोटोकॉल्स का भी जायजा लिया गया। DGLDA की ज़ेर सदारत रेवेन्यू जनरेशन बारे इजलास हुआ। तमाम सेक्शंस के अहदाफ के मुताबिक टारगेट के हसूल का जायजा लिया गया। डायरेक्टर फाइनेंस काशिफ इमरान ने अहदाफ के हसूल बारे ब्रीफिंग दी। इजलास में DGLDA तार फारूक ने टाउन प्लानिंग विंग को रिकवरी मुहिम तेज करने की हिदायत की। कहा कि टाउन प्लानिंग के तमाम डायरेक्टर्स फील्ड में मुतहरिक नजर आएँ। कमर्शियल फीस के नादहिंदगान और गैर कानूनी इस्तेमाल के खिलाफ बिला इम्तियाज एक्शन लिए जाएँ।
माली साल के अख्ताम से कबल नादहिंदगान से रिकवरी यकीनी बनाई जाए। इजलास में आइंदा ऑक्शन और कुरंदाजी बारे भी ब्रीफिंग दी गई। आइंदा कुरंदाजी में LTA सिटी, सब्ज़ार और गुजरपुरा के प्लॉट आसानी के साथ पर कुरंदाजी में रखे जाएंगे। प्लॉटों की कंप्यूटराइज्ड कुरंदाजी 6 मई 2025 को मुनाकिद की जाएगी। इजलास में चीफ मेट्रोपॉलिटन प्लानिंग, डायरेक्टर फाइनेंस, चीफ टाउन प्लानर 1, चीफ टाउन प्लानर 2, डायरेक्टर ऑक्शन, डायरेक्टर LDA सिटी ने शिरकत की। खेल के मैदान से आपको बताएं कि 35वीं नेशनल गेम्स की तैयारियां शुरू हो गई हैं। स्पोर्ट्स बोर्ड पंजाब की जानिब से पंजाब की टीमों के ट्रायल्स शुरू हो गए हैं। तैयारियों के हवाले से बात करेंगे राना अजहर नूर से। जी राना अजहर, बताइएगा। आज बिल्कुल नेशनल गेम्स के लिए तैयारियों का आगाज़ हो चुका है और आज मुख्तलिफ टीमों के ट्रायल्स में बात करने के बाद आप डॉक्टर एडमन है पंजाब स्पोर्ट्स बोर्ड के, आज किन गेम्स के ट्रायल्स हुए हैं और ये कब मुकम्मल होंगे? सर, ये 3 दिन हमारे ट्रायल्स जारी रहेंगे और आज हमारी जो गेम्स थी, बैडमिंटन, आर्चरी, जूडो, कराटे और उसके अलावा जो है आपके ये 4 एथलेटिक्स, ये 5 गेम्स का आज हमने ट्रायल किए हैं और इसमें 500-600 खिलाड़ी ने ऑल ओवर पंजाब से पार्टिसिपेट किया। उसके लिए टीमें, हमारी सिलेक्शन कमेटीज़ बनी हुई हैं और वो बेस्ट टीमें सेलेक्ट कर रही हैं। तो क्या कोशिश करेंगे इस बार की टीम पंजाब की मजबूत बन सके ताकि लास्ट जो टीमें हैं पंजाब की वो अच्छा खेल पेश करें नेशनल गेम्स में? सर, कोशिश ये है कि बेस्ट ऑफ द बेस्ट प्लेयर्स हमारे साथ जाए और दूसरी ये कोशिश है कि 15 दिन का हमने कैंप लगाना है इसके बाद, ताकि ऐसे लोग जो किसी वजह से जिनमें कोई स्किल्स की कमी है वो स्किल भी ज़्यादा हो और कैंप भी हम जितना हमारा स्क्वाड जाना उससे थोड़ा सा हमने ज़्यादा लगा रहे हैं ताकि कोई खिलाड़ी जो परफॉर्म ट्रायल्स में इतना बेहतर नहीं कर सकते, यानी 19-20 हैं, उनको भी हम मौका देंगे कि वो कैंप्स में आए ताकि एक बेस्ट टैलेंट जो है वो सामने आए हमारे। डॉक्टर प्रेम ने कहा कि उनका ट्रायल जारी है, 3 ट्रायल होंगे, ट्रायल के दौरान कोशिश की कि अच्छी खिलाड़ी सामने आ जाए ताकि जो पंजाब की टीम है वो अच्छी बना जाए नेशनल गेम्स के लिए। जी राना अजहर नूर, बहुत शुक्रिया आपका। के सदर SOS चिल्ड्रन विलेज इंटरनेशनल को तमगा खिदमत से नवाज दिया गया। गवर्नर पंजाब सलीम हैदर ने डॉक्टर ढरेजे को तमगा खिदमत से नवाजा। गवर्नर हाउस में गवर्नर पंजाब सरदार सलीम हैदर खान ने सदर पाकिस्तान की जानिब से SOS चिल्ड्रन विलेज इंटरनेशनल के सदर डॉक्टर दरीजे को तमगा खिदमत से नवाजने की तकरीब का एहतमाम किया। दरीजे वर्दूफा को मेडल उनकी SOS चिल्ड्रन के बेसहारा बच्चों और फलाही कामों के लिए खिदमत के एजाज़ में दिया गया है। गवर्नर पंजाब ने सदर SOS चिल्ड्रन विलेज इंटरनेशनल डॉक्टर दरीजे की समाजी खिदमत को खराज तहसीन भी पेश किया। तकरीब में एडिशनल चीफ सेक्रेटरी पंजाब अहमद रजा सरवर, प्रिंसिपल सेक्रेटरी गवर्नर पंजाब कैप्टन रिटायर्ड साकिब जफर और दीगर भी मौजूद थे। 5वीं और 8वीं जमात में बोर्ड का इम्तिहान नहीं होगा, सिर्फ असेसमेंट होगी। पंजाब एजुकेशन करिकुलम ट्रेनिंग एंड असेसमेंट अथॉरिटी के इजलास में फैसला किया गया। प्राइवेट स्कूल्स के मुशावरत से असातिज़ा को जदीद ट्रेनिंग कोर्स पे जल्द मुतारिफ करवाए जाएंगे, जबकि पंजाब एजुकेशन करिकुलम ट्रेनिंग एंड असेसमेंट अथॉरिटी का इजलास CEO पेक्टा डॉक्टर शहनशाह फैसल अजीम की ज़ेर सदारत हुआ। चेयरमैन सर्विंग स्कूल्स अलायंस पाकिस्तान काजी नईम अंजुम, सदर रज़ा रहमान और जावेद नूर ने शिरकत की। इस मौके पर MD मॉनिटरिंग एंड एलिवेशन डॉक्टर अब्दुल वहीद रज़ा, डायरेक्टर करिकुलम आमिर रियाज, डायरेक्टर असेसमेंट नासिर महमूद, जाहिदा बतूल और मियाँ उमर भी मौजूद थे। काजी नईम अंजुम ने मुतालबा किया कि पूरी दुनिया की तरह SLO बेस्ड ब्लूम टेक्सोनोमी के मुताबिक मैट्रिक के पेपर आने चाहिए। फेडरल बोर्ड की तर्ज पर पंजाब में भी 35% SLO बेस्ड पेपर्स लिए जाएं। CEO डॉक्टर शहनशाह फैसल अजीम ने मुतालबात पूरी करने की यकीन दहानी करवाई है। अब यहाँ पर खबर शामिल करें, किसी भी ट्रांसजेंडर का गाना थिएटर ड्रामा में नुमाइश पजीर नहीं होगा। पंजाब हुकूमत का थिएटर ड्रामा में ट्रांसजेंडर को शामिल करने पर पाबंदी का फैसला कर लिया गया है। इस पाबंदी के हवाले से मजीद अपडेट करेंगे जैन मतनी। जी जैन मतनी। जी बिल्कुल, ट्रांसजेंडर या शीमेल किसी भी जो एक्ट्रेस है उसका गाना जो है वो अब थिएटर पर नुमाइश पजीर नहीं होगा। ये पॉलिसी बनाई है हुकूमत पंजाब ने और महकमा इतलात और सकाफत जो है वो इस हवाले से बाकायदा एक बिल जो है वो पास करवाएगी कि थिएटर ड्रामे को अगर ठीक करना है तो उसके लिए कुछ चंद सख्त जो है वो फैसले जो है वो करना पड़ेंगे। और उन सख्त फैसलों में एक फैसला ये भी किया गया है कि ट्रांसजेंडर का गाना जो है या शीमेल कोई भी अदाकार या अदाकारा है उसका गाना जो है वो थिएटर ड्रामे में शामिल ना किया जाए। जी जैन मतनी, अपडेट के लिए आपका बहुत शुक्रिया। न्यूज़ स्टूडियो से फिर वक्त इतना ही।